जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग वीडियो में। तो कैसे हो आप मन? सब बढ़िया हो ना? मैं भी बढ़िया हूँ। और अभी होवत है शाम के बेरा संगवारी हो, 5 बजने वाला है, है ना? मतलब 4 बज के 51 मिनट हो गए संगवारी हो। तो मैं अभी अपन ब्लॉग वीडियो की शुरुआत करत हूँ, तो आप मन मोर वीडियो में लास्ट तक जरूर बने रहना और बिना स्किप करे देखना। और जे मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, ते मन सब्सक्राइब जरूर से कर देना संगवारी हो, है ना। तो अभी मैं ह रेडी हो गई हूँ और कहाँ जात हूँ, तेला आप मन ला आगे वीडियो में पता चल जाही। तो आप मन पूरा देखना वीडियो ला बिना स्किप करे। तो चलो संगवारी हो, फिर निकलथन, ठीक है? आप मन बने रहो ब्लॉग में, आगे मिलता हूँ आप मन ला मैं ह। त संगवारी हो, हमन अभी आए हन जुंगेरा गांव। ये हरे संगवारी हो जुंगेरा, जो बालोद से 2 किलोमीटर आगे हवे और नांदगांव रोड में पड़थे, है ना। तो हमन ह यहाँ आए हन संगवारी हो, हमन वैसे जात हन, शिव महापुराण होने वाला है, ओ जगह ला देखे बर। तो रास्ता में ये पड़िस, तो हमन यहीं आ गए हन संगवारी हो। और यहाँ अभी बनत हे शिवलिंग, जैसे बालोद में जलेश्वर महादेव बने हे तालाब के बीच में शिवलिंग, वैसे यहाँ बनत हे संगवारी हो। और ये हरे संगवारी हो, एती बर हे मंदिर और यहाँ पास लगथे मार्केट, है ना। तो अभी काम वगैरह चलत हे ढलाई के, देख सकथो आप मन ह। तो शिव महापुराण होही, वही टाइम एकर उद्घाटन होही संगवारी हो महाराज के हाथों से। और ये हरे संगवारी हो जगह, जहाँ शिव महापुराण होही। और देख सकथो आप मन, तैयारी चालू हो गए हे। हमन रुक के नहीं बनान संगवारी हो वीडियो, पापा ह गाड़ी चलते चलत ही बताइस हे और दिखाइस हेवे, है ना। तो ऐसे थोड़ा से छोटे से वीडियो क्लिप मैं ह बना ले हूँ, देख सकथो आप मन ह। तो ओकर बाद संगवारी हो, तो संगवारी हो, हमन आ गे रहेन चौपाटी। तो यहाँ पास कुछ कार्यक्रम होत रहिसे, देख सकथो आप मन ह, डांस होत रहिसे। पता नहीं संगवारी हो का चीज के कारण यहाँ पास डांस होत रहिसे। त आप मन ओरिजिनल वीडियो के मजा लो संगवारी हो। त संगवारी हो, चौपाटी के बाद हमन आ गे हन सपना स्टूडियो, काबर कि मोर बहन ला कुछ फोटो वगैरह खिंचवाना रहिस हेवे पासपोर्ट साइज के, ओकर लिए हमन ह यहाँ आए हन संगवारी हो। तो अभी हमन अंदर साइड जात हन, तो देख सकथो आप मन ह स्टूडियो ला, बहुत सुंदर लगत रहिस संगवारी हो स्टूडियो, देख सकथो आप मन, बहुत सुंदर दिखत हेवे, है ना। तो अभी मोर बहन ह तैयार वैयार होवत हे, थोड़ा से अपन बाल वगैरह ठीक करत हेवे। और एती बर मोला भी देख लो संगवारी हो, कैसे दिखत हो मेहा तेला, है ना। तो थोड़ा से अपन भी वीडियो शूट कर ले रहे हो मेहा। और एती बर मोर बहन ह तैयार होत रही। त संगवारी हो, हमन अभी आहन बुक डिपो कॉपी खरीदे बर। और ये सामने स्टिकर दिखत हे संगवारी हो, बहुत अच्छा लगत रहिसे। जब हमन स्कूल पढ़त रहेन ना संगवारी हो, तो नया नया कॉपी खरीदन तो ओमे कवर लगान और ऐसी स्टिकर चिपकान संगवारी हो। आप मन ह कोन कोन ऐसी स्टिकर चिपकाओ, कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो, है ना। तो अभी मोर बहन ह एती बर अपन लिए प्रैक्टिकल कॉपी खरीदत हेवे, देख सकथो आप मन ह। तो आप मन आगे वीडियो में बने रहो संगवारी हो, कंटिन्यू। संगवारी हो, हमन आ गे हन घर और मतलब अभी आहन जस्ट थोड़ा देर पहले हमन गे रहेन संगवारी हो, मतलब जुंगेरा रानी तराई गे रहेन, जहाँ होने वाला है शिव महापुराण, है ना। 25 अगस्त, मतलब यही महीना से चालू होने वाला है, 25 अगस्त से स्टार्ट होने वाला है शिव महापुराण के कथा, जो बालोद से 3 किलोमीटर से दूर हेवे, है ना। तो वहीं स्टार्ट होही 25 अगस्त से, तो मतलब हमन वहीं गे रहे हवन कि कितना पान मतलब पंडाल वगैरह लगे है ऐसे करके। तो मैं थोड़ा से ऐसी गाड़ी में चलत चलत ही वीडियो बनाओ संगवारी हो, ज़्यादा तो नहीं बना पाओ, काबर कि पापा गाड़ी ला नहीं रोकिसे, चलते चलत ही ऐसी थोड़ा से बनाए हो, है ना। तो आप मन भी आहू संगवारी हो, आप मन ला भी सादर आमंत्रित हावे कि 25 अगस्त को शिव महापुराण होने वाला है, वो कथा सुने बर आप मन भी आना। और मणिलिंग कथा होही संगवारी हो यहाँ बालोद में 5 दिन के, है ना, 25 से 29 को लास्ट होही शायद। तो अभी हमन वही ला देखे बर गे रहे हन। तो आप मन आगे बने रहू संगवारी हो ब्लॉग में, ठीक है। अभी तो मैं इसी छत में घूमत हूँ, अच्छा लगत हे मोला छत ह तो, ठीक है। तो बने रहो आप मन ब्लॉग में। संगवारी हो, तो मैं अभी आ गई हूँ नीचे साइड और एती बर देख सकत हो पूरा कपड़ा मन रखा है, तो ओला अभी मोला गीली करना है और नहीं करूँ बहुत ज़्यादा गारी खाऊँ, काबर कि मैं एक दिन भी वीडियो के चक्कर में मतलब कपड़ा उपड़ा ला नहीं गीली करूँ संगवारी हो, मोर बहनी अच्छा करथे रोज, है ना। तो अभी वो देखो कपड़ा गीली करथों, तो चलो फिर कपड़ा गीली कर लेथन, ठीक है। तो संगवारी हो, मोर कपड़ा गीली हो गए हे और अभी बज गए 8:15, 8:30 होने वाला हवे। तो नीचे साइड खाना पीना बनत हे और मैं ऊपर साइड आके बैठे हूँ संगवारी हो, काबर कि मैं ह छत में घूमत रहे हूँ और मोर एक झन फ्रेंड के फोन आ रहिस हे, तो ओकरे से बात करत रहे हूँ। बहुत टाइम तक बात करत रहिस हो, है ना, मतलब बहुत दिन बाद लगइस हवे, तो कुछ कुछ ऐसी बात करत रहेन हमन ह, बहुत मतलब पढ़ाई लिखाई के बारे में ही, मतलब का करत हस, का पढ़त हस, ऐसे करके कुछ मतलब बतात रहिस हे अपन बारे में, मोला भी पूछत रहिस हे, तो वही सब बात करत रहेन। तो 8 बज गे संगवारी हो, तो फिर मैं नीचे साइड आऊँ, फिर मतलब सबसे नीचे में गे रहे हूँ, है ना। तो मम्मी बोलिस कि जा कपड़ा उपड़ा गीली कर दे, ऐसे करके, तो मैं कपड़ा गीली करे बर आऊँ, तो हो गए मोर कपड़ा तो गीली, आप मन देखे हो वीडियो में, है ना। तो अभी खाना पीना बनत हवे नीचे साइड, बहन ह बनात हे, मतलब कंप्लीट होने वाला हवे खाना ह। तो अभी थोड़ा देर में हमन खाना पीना खाबो, ठीक। संगवारी हो, आज की वीडियो ह इतना ही रखथन। कैसे लगिस हे आप मन ला जरूर बताहू कमेंट करके, है ना। और संगवारी हो, आज हमन मतलब शिव महापुराण मतलब जहाँ होने वाला है वहाँ पंडाल वगैरह कितना लगे ऐसे करके देखे बर गे रहेन, पर वहाँ कुछ नहीं लगे संगवारी हो। मतलब अभी थोड़ा थोड़ा ही लगे है, उतना खास अभी लगे नहीं है, पूरा कंप्लीट नहीं हुआ है, है ना। तो अगर बीच बीच में और अगर मैं यहाँ जाहूँ तो आप मन ला दिखाहूँ संगवारी हो जरूर से, है ना। तो आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब करके रख ले रहू। और अभी शिव महापुराण होही तब तो सुने बर जाबो भी, और आप मन ला भी मैं यहाँ आमंत्रित करे हूँ भाई, जरूर रहू, है ना। तो आज की वीडियो ला इतना ही रखथों संगवारी हो, कैसे लगिस हे बताहू जरूर, और पसंद आ गिस होही मोर वीडियो ह तो लाइक कर दू, और चैनल ला सब्सक्राइब करके मोर सपोर्ट करू संगवारी हो। तो मिलथों नया ब्लॉग के साथ, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।